माधो सूझा बुझा सब बिस्तरावाले सूझा बुझा सब बिस्तरावाले खबरियो न ले हाले ए माधो भोजपुरी निर्गुण हो फिल्मी लय में मत लगाओ बउआ मैं निर्गुण वाली भोजपुरी धुन लगाओ हालांकि सही लगल हो दो दिल टूटे दो दिल हारे राधे कृष्ण पर डिपेंड बा बाकी मैं भोजपुरिया धुन लगाओ जब नजर से कन्हैया के नजर नहीं खमिलो तो जीवन से का फायदा हमने के मर जाती जा प्रेम देखी 16,060 रानी कन्हैया के रहे लोग लक्ष्मी के अंश रहली रुक्मिणी जी केहू आज ना जपला कि जय रुक्मिणी कृष्ण जय सत्यभामा कृष्ण जय सत्या कृष्ण जय जामवंती कृष्ण केहू जपला राधा कृष्ण वो राधा जी जीवन बिता धली कन्हैया के प्रेम में शरीर के मिलन के प्रेम ना कहा जाए प्रेम नजर से नजर मिल जाई तारा आत्मा में शांति मिल जाई सच्चा प्रेम होई तो ना तो घटिया प्रेम होई तो शरीर जो होगा तो है राधा कृष्ण कहली के लिए बढ़िया रहलो बनी जाती जल के मछरिया हमने के भैया रवा तो खुदे लयदार हैं केहू ना चाहेला कि बाउर गीत गाएं बाउर बात बोली केहू ना चाहे बाकी ढेर निमनो बन जेबन अंडा का दुकान करे के पड़ी निमन निमन व्यास के देख ली रो अपना जिलो में यही जा खैला बिना मुंह तल आई बुढ़ांग हो गइले हम लंगड़ बानी आ तब वो 30 दिन प्रोग्राम बा का है जनता जन खोजतिया और मिठाई के दुकान कोई जाइए गांव में रही तो मिठाई के दुकान मंदिर के सामने करबो गहकी यहीं ले ली है और मिठाई के दुकान भट्टी के सामने करबो तो पियोकर तार बोया में फोर है साथ थुथुरो फोड़ दे है सो घोघनी ने खा रखले रान वन भोज के ना रखा तो हमने के समय देख के बदलल बनी जा कबल बासु कुंवर बाउर गायक ना हो हमरा पाइप लगा दे रहूं काहे लगा दे रहूं पब्लिसिटी खातिर अगर ये स्टार लोग 15 लाख 16 लाख में पवन सिंह अवतार खेसारी अवतार है तने बोला के 12 बजे के बाद एगो लोग के रोका देतो एक 12 से बाद 1 घंटा रुका के दिखा दी 1 घंटा लोग देखने वाला के हीरो आवे पवन सिंह आइल बड़े खेसारी आइल बड़े वो लोग नया गीत नया बात नया पसंद थोड़े कही जन कैसेट में गोल बोले तोन कहेला हमने के तो सस्ता सुविस्ता ला हो जा तो हमने के चाहिए कि बफर सिस्टम रहे मांसाहारी भी खुश रहस शाकाहारी भी खुश रहस लड़का लोग भी खुश रहे यूट्यूब वाला लोग निमन की 2 गो गा दो अगर ये ठहर जाओ तो हम जहर खा ले वही भाई गलती करने पुष्पा मिर्जी इस समय के दोस्त हमने केकरा के दोस्त है रोहित जल के मछरिया जल बीच रोहिती ए माधो भैया है ना ताकि
दो जना अपन यूट्यूब खोल ले और जना खोले के लाइन में लगल बलो देख ली निमन गीत पर स्वामी करे ओइतया सनान कान्हा करे ओइतया सनान चरण लपटईती ए माधव दो 10 से 2:50 हो गइल बा समय नजदीक बा आई कहत लोग कि जल के मछली रहती जा कन्हैया होइत के स्नान करे चरण छू के तर जती जा चाहे रहिती जो बन के कोइलिया रहिती जो बन के कोइलिया बन बीच रहिती ए माधव स्वामी खेले ओइते शिकार कान्हा खेले ओइते शिकार शब्द सुनैती ए माधव और बा सूरय दास निर्गुण गावेले छपरहिया लोग कहला बबुआ सूरय दास प्रभु दास निर्गुण गावेले गाई समझाई देले धनियारा बोली वाला ठाट लेला छपरा वाला गिरी बाबा देले 2000 आई त मनवा भुराई अगोइले गाई समझाई देले गिर बाबा देले 2000 मनवा भोरा ई गइले हो गिर बाबा देले 2000 मनवा भोरा ई गइले हो गिर बाबा देले 2000 मनवा भोरा ई
मानवा भोरा ई मानवा भोरा ई गइले रे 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 त श्री सीताराम बोल मानवा मैया जी के नाम बोलो श्री सीताराम बोल मनवा श्री सीताराम बोल मानवा मैया जी के नाम बोलो ना सुबह शाम बोल मनवा चाहे अठो जाम बोलो बोलो